कोंकणी पोयम तेरे कोल ते गालची बाग। हांव रावतां तेरे कोलाक, तूं रावता गालची बाग। ना आमची चडूय वळख ना आमी केन्ना मेळूय ना। मातसो वळखता तुका हांव इन्स्टाग्रामाक लागून। हांव उत्तरेक, तूं दक्षिणेक। हांव बरयता कविता, तूं बरयता कोट्स। मेळ्या आमी एकामेकाक एक दीस। थँक यू। काणी बरी दिसली जाल्यार सबस्क्राइब कराय आनी कमेंट कराय।